आए बहू, राखी, ये रसोई में क्या हाल कर रख्या है? क्या हो गया माँ? सारा दूध लिकड़ गया, गैस कितना भुंडा हो गया, दूध का नुकसान हो गया। दूध मन्ने तो धरा ए ना। तो किसने धरा था यो? मन्ने के बेरा माँ। तो इस बहू ने रख्या होगा। कित गई है वा? मन्ने तो पूरे दिन तो देखी ना माँ, कित लिकड़ के जा रही है वा। कसूते काम है भाई, काम का नी ध्यान है कोनी, अर कद में लिकड़ जाए ना, किसे ने बता के जावे। बताती ए ना, उल्टे सारी हाण उल्टे काम करे जागी, ढंग के तो एक काम करे ही ना। कति नशा पाणी पिया राख्या इस बहू ने तो, दिमाग खराब कर दिया। कोई मतलब थोड़ी है। दादागिरी इतनी दिखाए जागी माँ। तो तू कह दिया कर ने, ना दब के रहा कर। मेरी मानती तो कोनी, सिर पे तो जावे है। क्यों जावे है? तू पूछ लिए आवे जब। आने दे उसने, आज मैं बताऊंगी इसकी देही ने कि। हाँ, आ जा, आ जा, तेरी ए बाट देखूं मैं, उरली कानी आ। हाँ माँ जी। के करके जा रही है रसोई में? के करके जा रही हूँ? रोटी बना के गई, थारे बेटा खेत में रोटी दे के आई हूँ। रोटियां ने छोड़, सारा दूध लिकड़ गया, के बात? फ्री का है के यो? दूध की तो मैं राखी कह के गई थी, गैस बंद कर दिए। क्यों झूठ बोल रहा है बेबे? मेरे ते कित कह के गई है? देख माँ, सच्ची सौगन खाऊं हूँ, इससे कह के गई थी और इसने हाँ भी भरी थी, ठीक? झूठ ना बोल ले। कित हांडे है तू रोटियां का बहाना लेके ने? सारी गाल नाप राखी है तने। ना माँ, इसी कोई बात कोन्या। और मन्ने के थोड़ा काम हो जाए, सारा घर का एकली काम करूँ, फिर खेत में उसकी रोटी भी पहुँचाणी, सरसों में वेल आवणी आ रही, एकला हम कितने काम करेंगे? देख ले माँ, के कहण लाग रही, जणु तो सारा काम या ही करे है। या किम्मे भी काम ना करे, मन्ने बेरा है, इसका तो एक ही काम है, सज धज के ने अपना हांडण चली जाएगी। और ऊपर के तेरे यार बैठे हैं बाहर, नू बता। माँ, थोड़ी बहुत तो शर्मा लो, के बोलण लाग रहे हो? मन्ने क्या शर्मा ले, हैं? 60 साल ले रखे मैंने टाट पे, मेरे बाल नुए धोळे ना हो रे। ना ना माँ, तन्ने तो अपनी उम्र में कुछ करा ए कोनी। या ही दादी पाक रही है, या ही घणी कमेरी है। बणे तो ना गई या दादी। इस घर में है ना, मैं हूँ बड्डी, मेरी चालेगी, ना कि तेरी। चालेगी तो माँ थारी, पर इतनी दुबात करनी भी ठीक कोन्या। के दुबात कर दी ना, के कोनी मिलता, बताइए। तो के कोनी कर दी माँ इस घर में मैं? और थोड़ी बोल पड़ूं अपना हक खातर, उससे मैं थमने नू दिखे मैं जबान लड़ाऊं हूँ। लड़ावे है, कौन नाटै है फिर? चपर चपर बोली जाएगी। एक बात हम कहांगे, 10 तू बोले है। इसके तो जुबान लाग रही है माँ, शर्म कोनी रह रही। इसके तो एक दो लाग गया ना, जब समझ में आओगी इसके। जबान मेरे ना बेबे, जबान तो रुपया के लाग रही है। क्यों या ठाडे घर की होगी अर मैं गरीब घर की। गरीब घर के बालका कोई इज्जत ना होया करे, या ही दुर्गति होया करे माँ, जो अत्याचार थम मेरे पे करण लाग रहे हो। ना, के दुर्गति कर राखी, नू बताइए, के कर दिया इसा? इब तो ये ना दो आंगली ना भिड़ाई थी, पर तेरे लखण इसे हैं, जी तो इसा करे जान तै मार दूं। और कहना के चाहवे? माँ गलत है? और के मतलब है? साफ साफ दिखे है। किम्मे कोनी कहना बेबे मने, गलती होगी माँ मेरे पे, मैं ही गैस बंद करना भूल गई। अब धो दूंगी इन बर्तना ने। इब आया ना ऊँट पहाड़ के नीचे। कहूं थी ना, झूठ बोलने लाग रही है। ए छोड़ दे ने, बना दूंगी इसने तो मैं हीरोइन। देख बाबू, सुथरा काम हो गया ना? सुथरा काम तो हो गया। मैं तेरे ती नाट्या था प्लाट लेण ने, ऊपर तने नीम भरवा दी, चार दीवारी करवा दी। तो नीम तो भरवानी ही पड़ेगी। काल ने आधे नींद ते ही रहेंगे, आधे नींद ते ही रहेंगे। नू अपना कब्जा हो गया इब। कागजां में तो अपना ही था प्लाट। गामां में कोई कागज कुगज कोन देख्या करें। दाब लेंगे ना 2 फुट जगह, फिर कोई कोन छोड़े। हांडांगे कोर्टां में, चक्कर काट दे। कोई कित्ते कब्जे ना करे। अर कोड बड़ा घर पड़्या था अपना, आराम ते रहो। अर तन्ने तो पीसे खराब करने थे बस। बाबू, किम्मे पीसे खराब ना करे, नू कहा करे, सोना अर जमीन जितनी हो ना उतनी थोड़ी। काल ने रेट बढ़ जाएंगे, दुगना भाव में बेच देंगे। भाई, जरूरत की होया करे चीज। तो या के बेजरूरत की है? राजवीर। हाँ भाई। एक काम करिए, किम्मे रपिये दिए भाई मने। रपिये तो डिम्पल इब कोनी भाई। क्यां तै भाई? तने बेरा मजदूर लाग रहे खेत में, उनती देने कोनी? अरे तेरे मजदूर लाग रहे हैं, मेरे लिए मजदूर कोन दिखदे के? इब तो प्लाट लिया था, फिर पीसे बचे, वे चार दीवारी में लाग गए। देख लिया बाबू, किसी बात करण रहे हो। तो फसल ने उजड़न द्यां भाई, गेहूं कटवाने कोनी? तो बाबू मेरे पे पीसे सैं कड़ै, थमने के दिखदा कोनी, अक थारी आंख फूट रही सै? अरे महीने आले की तनख्वाह हो तेरी, थोड़े बहुत तो पावेंगे। लोन लिया था तनख्वाह पे, जब प्लाट लिया जब, मेरे पे कोनी किम्मे भी। या तो अच्छी बात कर दी भाई तने। तो एक काम कर ले, हाथ उधारे ठा ले किसे पे। अच्छा, मैं पीसे मांगदा अच्छा लगूंगा? म्हारे ती कौन देगा भाई, तू नौकरी करे है, तेरे ती दे भी देंगे। बाबू, मन्ने ना आवे शर्म, नू कह देंगे नौकरी लाग रहा है अर ब्याज ने पीसे ठांदा हांडे है, लेवगा यो प्लाट। तो कौन सा पीछे महीने खातर लेवां हां, महीना खातर ठा ले एक बार, और पैसे दे देंगे। फसल लिकड़ जाएगी और बेच के दे देंगे। सीधी बात सै डिम्पल, तन्ने रुपये चाहिए ना तो तू ठा ले भाई, मैं ठाऊँ कोनी। या तो किमे ना बात राजवीर, ये उल्टी उल्टी बात क्यां करे आज, और किमे मन में तो नहीं आ रही तेरे? बाबू, मेरे तो किमे मन में कोनी आ रही, अर जै थमने नहीं सुहांदा तो बेशक न्यारा कर दो, थारी बातां तै लागे है, के कहना चाहो थम? हाँ भाई, न्यारा होने की किसने कह दी? बाबू, यो पैंडा छुटवाना चाहवै सै, नू तो कहंदा कोनी सीधा सीधा अक मन्ने न्यारा कर दो। अरे मैं कड़े कहूँ हूँ, थम जिकर छेड़ो हो, मैं तो अपना काम चला रहा हूँ, और जुकर चाल रहा है, नू चलण दो। समझ गया हम। इब तू सब क्याहें जोगा हो गया ना, तन्ने हमारी जरूरत कड़े है। क्यों, तेरी नौकरी लगवा दी, पढ़ा दिया, लिखा दिया, इब रपिये तन्ने खुद ने चाहिए, उनमें खर्च कोनी करना चाहता तू। तो नौकरी तो बाबू मैं अपने दम पे लाग गया हूँ, पढ़ाया लिखाया तो डिम्पल भी था, यो को लाग गया ना, हांडे टैंक भिड़ांदा। भाई, या कह्या ए करें सारे, जो कामयाब हो जाए ना, वो बोली मार्या ए करे। ठीक सै बाबू, थमने तो ये बात करनी। तेरे खातर तो इसने कितने पापड़ बेले हैं। वो कोनी दिखदे बाबू इसने। माटी माटी हो रहा था। सच्ची बात तो या है, इसकी बहू सिखावै सै, उसे पैड़ी चल रहे हो। हाँ, रोटी खावै यो भी, घणा स्याणा है। कोई बात कोनी, मैं ल्याऊंगा पीसे। कै एक रुपया जरूरत है? देख ल्यो थम, मेरे हिसाब तै 20 एक हजार रुपये तो लाग ए जाएंगे। हाँ, आड़ती पर ले आऊंगा 20,000, दे देंगे भाई, के करां? लेने पड़ेंगे बाबू, के इलाज। इसने तो हाथ ऊपर न कर दिए। क्या हो गया स्याणा, क्यों मुंह लटकाए बैठे हो? अरे के मुंह लटकाई बैठा हूँ, तन्ने के बेरा कोनी? ओ बाबू और डिम्पल ने दिमाग खराब कर दिया। क्या हो गया इब? ओ बता के, नू बोले पीसे दे दे। बता, पीसे पेड़ां के लागे हैं के, तोड़ तोड़ पकड़ा दूं? उन्हें तो बस आगे पाछे पीसे पीसे दिखे जा, कमाते क्यों ना? देख ले, नू कह उधारे ठा ल्या, अरे मैं उधारे ठा के ल्याऊंगा? नू कहेंगे नौकरी लाग रहा है और पीसे मांगदा हांडे है। शर्म भाज रही जम्मा ए। आप कर्जा करके बैठ जाइयो, कोई ना तारे फिर। वो तो मन्ने दिखे ही है इनके लक्षण। कर्जा करवा सके हैं, तार ना सकदे ये। कमावैं तो कोन्या, हाथ पै हाथ धरी बैठे रहे दोनों बाबू बेटा। म्हारे जी नै रासा। एक काम कर लो ना आप, न्यारे हो जाओ। यो काम तो मन्ने करना ही पड़ेगा, देख लिए इनके हालात तो। मैं भी दुखी हो ली इस घर में, इतना काम करना पड़े है, वा तो क्याहें कै हाथ लाती ए कोनी। सही कहा करदी तू, न्यारा हो जा, न्यारा हो जा। मैं ए नू सोचूं था, कोई न कोई दिन सिर में काढ द्यां, लोग के कहंगे, ब्याह होंदे न्यारा हो गया। पर तू ठीक कहा करदी, मन्ने भी नू ए लागे है, इब न्यारा ही होना पड़ेगा। लुगाई कदे गलत ना कहा करे, फायदे की कहा करे, पर आदमी माने जब ना। ओहो, सारी ए तो तेरी मानूं हूँ, घर में मेरी चाल भी है। बता, तेरी कौन सी बात टाली है? तो जब भी न्यारे हो जाते ना शुरू में, तो इतनी बातें ना होती। स्याणी आंधी है तो कोई दिन सिर में रहना ही पड़्या करे। अरे, इब मान ली तेरी बात, इब हो जावांगे न्यारे। ठीक सै, इब समझ में आगी वो भी बढ़िया, ना तो मन्ने नू लागे था तेरी अकल पे पत्थर पड़ रहा है। ओ ठीक सै महारानी, मान तो ली तेरी बात। हाँ, अर रपिये लाण की कोई जरूरत ना है, कदे ठा के दे दो उनते। कोई गुणस्यान ना है किसे के। मैं तेरे नाटण तै पहले ही नाट गया। इतना बावला भी कोनी, तू ही लगा रही मन्ने पागल। मैं ना लगा रही, मैं तो कुछ ना कहती आप तै। सारी हाण तो कही जा है, और फिर मैं कुछ ना कहती, और के कहोगी, तलेगी मन्ने। फायदे की कहूँ हूँ, कुछ गलत ना कहती आप तै, ठीक सै? तो फायदे की कहो ना, वे बात तो मैं तेरी मान ए ली हूँ। ठीक सै, इन सारी बातां छोड़ो और मन्ने बाजार में जाणा, नू बताओ किस टाइम लेकर चलोगे? आज? हाँ, आज। आज तो मन्ने बाहर जाणा था यार। मन्ने बेरा था, कदे कुछ काम, कदे किम्मे बहाने, लेके तो जाणी ए कोनी आपने मैं। तो जिस दिन बाजार में जाणा हो, दो चार दिन पहले नहीं बता दे? पहला के बताऊं? तो आज की आज इसा के काम हो गया, के लेके आओगी बाजार में तै, नू तो बता दे। जाणा है, कोई जरूरी काम है, सूट साट भी लाणे हैं मन्ने। या अलमारी ठुकी पड़ी है, सूट धरण नै जगह कोनी, और सूट चाहिए, इसे कितने एक सूट पहरेगी तू? आपने बेरा ना, पड़ोस में ब्याह आ रहा है। तो पड़ोसियां ब्याह, अपना थोड़ी है। तो फिर ओढ़ूं पहरूंगी, सुथरी लागूंगी। मन्ने तो इस पुराणे सूट में सुथरी लागे, क्यों 2-3 हजार रुपये खर्च करे? वे जितनी भी है ना दुरानी जिठानी, सारी ला रही है। बता स्याणी, बेर किसे क लागे? बेर तो बढ़िया। हाँ। तेरे खातर चुग के ल्याया हूँ। और वो मालिक आ गया था, रोले करण लग गया। मखा ताऊ, मेरी बहू खा कर राजी होगी, और थोड़े से ले जाऊंगा। बोला, कोई बात ना बेटा, ले ले जा। सही है। तो बढ़िया है बेर। ठीक सै, पर ये बाजार में चालांगे। के लेणा है बाजार में आते? ल्याणा के है? किसे भुंडे सूट पा री, या चुंदड़ी देख। सही है, मैं इन्ने में ठीक लागू हूँ। बावली हो रही है के? संदीप बोना चोटी आला की बहू सै, किसे ऐरा गैरा की कोनी, ठीक है? न्यू टॉप लागे गाल में को आंदी जांदी। ना। ऐसे बढ़िया सूट पा रे, नाश तो हो लिया, कती कर देंगे। अच्छा, ना, ना, ठीक है, बस ये कपड़े। बावली। क्यों खर्चा करो हो? अरे न्यू बता, बहू है ना, ओढ़ण पहरण तै सुथरी लाग्या करै। ये भुंडे भुंडे सूट पा रहेगी, कोनी सोचा ये कागज चुगण आली हांडै गालां में को, ठीक सै? अच्छा। और मन्नै तेरा ख्याल बहुत सै। इसी टॉप बहू आई है मेरै, इसी कदे मन्नै सोची भी कोनी थी, ना मन्नै कदे सुपना आया था तेरा खातर। ये तो आ गई ने। ये तो आ गई, तेरा पंडा कोनी छोड़ूं सात जन्मां तक। अर तू न्यू बता, तेरा सुपना में कदे आया था? ब्याह तै पहले के मन्नै बेरा था कि आपके साथ ब्याह होएगा? कोई बात कोनी, इब तो ब्याह हो गया ना, इब काचे काट, तन्नै राणी बणा के राखूंगा। चल, तेरे खातर ना चार परोंठे बणाऊंगा। अच्छा। और दोनों जणे खावांगे, एक टूक मैं तन्नै तोड़ के खवाऊंगा, एक तू मन्नै खवाइए। अरे राम जी, सारा दिन काम कर करके कती देह रह ले है। के बात होगी? क्यां तै उदास बैठे हो? कुछ ना। कुछ ना? किमे तो बात पाओगी। के बताऊं, राजवीर तै पीसे मांगे थे। मतलब मजदूरां के देणे हैं भाई। म्हारा बेटा फट देणी नाट गया, मतलब मेरे तो 1 रुपया भी कोनी। बाबू नै भी कही, उसतै भी जवाब दे दिया। अरे मन्नै तो जमीन ले ली, चार दीवारी करा दी, मेरे पर रुपये कोनी। हाँ तो साची नाट गया, गलत के कही है इसमें? अगले कमावैं हैं, तेरी मेरी ढाल फद्दू कोन्या। घर का भी काम करो, बाहर का भी काम करो, और खाण नै रोटी चटणी, वे भी नसीब नहीं टेम पे। थोड़ा काम करूँ मैं, माँ मन में आ जा तो मेरे थप्पड़ मार दे। गरीब गण के 10 तो मन्नै गण भाषण सुणावे। तो के करूँ, मैं मजबूर हूँ। के मजबूर है? थारे लक्षण ही मैं सुणूं, नी किसी की हिम्मत ना पड़े इतनी सुणा दे। तो यार के कहूँ मैं माँ नै, न्यू बता। उसतै कह दी तो न्यू कह देंगे सुहांदी कोनी माँ। अपणा हक खातर तो बोल सको हो। अर न्यू कह्या करै, सासरा में लुगाई की इज्जत जब होया करै, जब उसका आदमी सपोर्ट में खड़ा हो। मैं तो तेरे सपोर्ट में हूँ, बस इतना है कि मैं बोल कोनी पांदा। क्यों ना बोल पाओ? घर में तुम बराबर काम कोनी करदे के? अक थारा हिस्सा कोनी है इस घर में? बड़े बेटे हो तुम इस घर के, के कोनी करा तुमने इस घर खातर? वो किसे नै कोनी दिखदा, मन्नै के करा है, के नहीं। सही सै, किसे नै ना दिखदा। मेरा काम करावड़ा किसे नै दिखा है? के मैं काम कोनी करदी वहाँ, लगा कर लाली पाउडर, मैंने यो करा, मैंने ये करा, बस उसको वो ही सबकी काम दिख जाए। न्यू ही राजवीर का है। हाँ, तो अगला नौकरी लाग रहा है, कमा रहा है, तेरे तै ना कही थी कि कंपनी देख ले, खेत का काम में पीले जा है, और के न्यू कर, खेत बंटवा ले। के बंटवा लूं? दो हिस्से करवाओगी तू घर के? तो और के करां तो? एक हिस्सा मैं कौन सा कमा के दे रहा हूँ? खुद गधे की ढाल पीले जा, तन्नै किमे देंगे ये? कोई बात कोनी, मैं पीले जाऊंगा, कोई दिक्कत कोनी मन्नै, लेकिन है ना, आज तो या बात कह दी, दोबारा कह ना दिए। अर तन्नै एक बात का बेरा है, जब मैं पढ़ाई नै छोड़ूं ना, तो यो नौकरी कोन लाग्गा अर बाबू पै इतने पीसे कोन थे अक दोनों की फीस भर दे। बेरा है मन्नै इस बात का, पर जब तो भाई खातर मरया था, यो भाई तो तेरे बारे में ना सोचता। इसकै लेकर काल मरता चाहे तू आज मर जा। और यो कलयुग सै, इस युग में या चीज सीखण नै मिलै है, भाई भाई का ही खा है, और फिर भी उसे का भला होणा जिसने खा लिया। तो के करूं, इसकी घेटी में गूंठा दे दूं, इसनै जान तै मार दूं? भाई है मेरा छोटा। मैं या बात कोनी कहंदी, पर न्यू घुट घुट के भी कोनी जिया जाए, या जिल्लत की जिंदगी कद लग जियोगे? न्यू तो बता दो। कर्जा सिर हो जा ना माणस का, वो भीतरले में न्यू मर जाया करै, सोच सोच के कि करूं, के करूं। मन्नै तो मरणा ही है, आज नहीं तो कल। हाँ, सही है। वो भी जी कौन से रहे हां, घुट घुट कर रोज मरां हां, रोज इनके ताने सुणन नै मिलै। सही बताइए, रोटी खाया कितने दिन हो गए को ढंग सिर? मेरा तो नाम हो रोटी बणा दे, घाल के लाके पकड़ा दूं ना, महतारी गैल बैठे तेरे 10 भाषण सुणाती होगी। और मन्नै तो ये रोटी भी नसीब ना होवे, जब खाण बैठ जाऊं तो जब ही काम उड़ाओगी, खड़ी हो, बाद में खाइए। और फिर ऐसा भीतरला पेट भर जा, छो छो में रोटी भी नीचे ना उतरे। और किसे कै आगै रो नहीं सकदी। तेरे आगै रोऊं तो पहली न्यू सोचैं, अरे आदमी पहली भीतर तै मरया पड़ा है, के कहेगी तू इसनै? पीछा नै कोई माँ बाप नहीं जिसनै मैं न्यू कह दूं मेरी गैल या बीत रही है। ठीक सै, गलती होगी मेरे पर, जो मन्ने मेरी कंडीशन तेरे ती बताई। यार, मैं तन्ने हाथ जोड़न की कोनी कहंदी। अब छन्नू बता, जब तन्ने मजदूरां के रपिये देणे हैं, तो मेरे धोरे तो देख श्याणे है नी जो मैं तेरी मदद कर सकूं। तो मन्ने तेरे पै मांगे हैं? मन्ने तो बताई है कि राजवीर ने यो जवाब दिया। के कहो थे, बोल लो इब। कहूँ था के, ये छोटला छोरा का तो कसूता घमंड हो गया, किसे बात ना तले कोन पड़न देंदा। के बात होगी इसी? डिम्पल ने पीसे मांगे थे थोड़े से, बोले वो गेहूं कटवाने हैं, कटवाने हैं, उसमें खर्चा लगेगा। नाट गया, बोले प्लाट लिया है, चार दीवारी कराई है। तो सही कहवे है, आगले धोरे है ही कोनी, कित्ते देगा यो? अरे नौकरी करण लाग रहा रे। फिर नौकरी करे है तो और खर्चे कोनी है के? तो डिम्पल बाहर का है, घर खातर ए लाग रहा होगा वो भी। परेशान करे है, हैं? इतने पीसे तो यो देवे कोनी, जितने यो राजवीर दे दे है। यो क्या कोन देवे? पहले दिन का लाग रहा जमींदारा में, डांगरा के लिए डांगर हो रहा। फिर? वो कोन दिखदा तने? मन्ने देवे है, दो पीसे ना दिखावे मन्ने यो। और उस पर बेचारा पै कड़े तै आवेंगे, 6 महीने में फसल बिका है, वो थारे ती लेके दे दे सारे रुपये। तो इस पे कित तै आवेंगे, नू बताओ ना, यो तो 6 महीना में एक बार दे है पीसे, अर यो महीना में देण लाग रहा। यो भी नाला दिन तनख्वाह ले दे है, वा तो दिख जा है। यो सारा कुणबा पेट पालन ला डिम्पल है, वो कोन दिखदा? तो आपने ही बेरा है, छोरा खर्चा कितना होया है इब, जब बे नाट्या है, ना कदे नाट्या कोनी पीसा खातर यो। उम्रा ली जा तो उसकी है। उम्रा मैं ना लेती, आप लेओ हो। नू भाई भाइयां के मन पाट्या करें। आप ए पाड़ो हो यो मन भी, भेदभाव आप करो, मैं ना करती। मैं करूँ हूँ? हाँ। मन्ने पीसे मांगे, मेरे सिर पर चढ़ के बोल्या, बोला कड़े तै आवें रुपये। तो छो कोनी आओ के? डिम्पल भी पीसे मांगे, आप भी पीसे मांगो, आप तो सोच समझ के चाल ल्यो। हम जुआ खेलां अक किमे दारू दूरू पीवां हां? जुआ तो यो छोरा ही खेले है, गलती होगी बेचारा की, जो नौकरी लाग रहा है यो। राजवीर बाहर नौकरी करे है, महीन्ने खातर किसे पे हाथ उधारे ले लेंदा, डिम्पल ती कोई दे कोनी, क्यों जमींदार माणस है। यो ल्यावे के है जमींदारा में, लगावे लगावे है। अर क्यों कर्जा ठावेगा राजवीर, ठेका ले रख्या है इसने। अच्छा। हाँ। इब राजवीर न्यारा हो गया, डिम्पल न्यारा हो गया। तो दोनों है ना, ब्याहे थे आई हैं, आप अपना खर्चा खुद करेंगे। यार नई बात तो उसके दिमाग में ना बाड़े। भाई भाई है, नू कहा कर मिलजुल के रहो। कोई एक ज्यादा कमा ले, कोई एक ज्यादा कमा ले। और जब खर्चा करण पै आवे, हैं? या डिम्पल की बहू कितना खर्चा करे है? के खर्चा करे है? 6 महीना में एक बार आपके घर ना जा बेचारी। फिर घर न जा है तो उधर बाजार में कोन जावे? तीसरे दिन नए कपड़े चाहिए इसने, मेकअप का इतना सारा सामान, कदे किमे खाण ने लेवेगी, कदे किमे, कोई मतलब सै यो? अर या छोटनी बहू बेचारी मुंह बंद करके बैठी रहे, इतना खर्चा ना करे, जिसे कपड़े मिल जा अपने पहर ले है। या खर्चा करा बड़। हाँ। सब दिन तो खेत में रहे या, इसने नहाण का टेम लागदा कोनी बेचारी ने। रहण दो, थम हो लिए पागल। बार बार रहो, थमने बेरा तो है कोनी। ठीक सै, पाछा टुक्कां खातर रोवेगी। मैं क्यों रोऊंगी? तो मना में फर्क तू ही ल्याण लाग रही है। रहण दो, इनके काम इसे हैं, क्याहे जोगे कोनी ये, ऊं देखे तो बोले ढंग का कोनी, इन्हें पीसे काढ़ काढ़ के दे जाओ। नोटां के हैं ये, कुणबा के कोनी। हाँ, नोट घणे न गिणावे तू। तू कंपनी में जाया करे है, किसा काम कुम है भाई? काम ठीक सै भाई संदीप। और तनख्वाह कितनी दे दे हैं? तनख्वाह दे दे 20 एक हजार। अरे किसने लगवाया तू? वहाँ तो लिमिटेड कंपनी बताई। मैं मोहित ने लगवाया था। फिर मेरी भी बात कर ले, जब तेरी जान पहचान हो रही हो तो। जान पहचान हो रही है, कर ले बात भाई। कर लिया यार, न्यू देख, खेती खाती में किमे बचदा कोनी, दिहाड़ी मजदूरी करां हां, 10 दिन मिल जे है, 20 दिन घरां रहवां हां। और न्यू है, डेली का काम मिल जा ना, तो काम पाया रहोगा। ना, कर ले बात भाई, टेंशन ना ले। हाँ, तेरी भाभी भी कही जा है कि मैं काम धंधा देख ले, न्यू काम कुकर चल रहा, छोरियां का भी खर्चा, घर का भी खर्चा, महंगाई कितनी है। सही है क्या भाभी, गलत के कह भाई? जदे तो, पर बाकी एक बताऊं मैं तन्ने, दो चार दिन में बात करके अर करवा मेरा काम। फिर दोनों भाई चल पड़ाया करांगे, मोटरसाइकिल ले चल रहा है तू, आधा तेल मैं घलवा दिया करूँ, आधा तू घलवा दिए। जरूर भाई, टेंशन ना ले, बात करके मैं तन्ने बता दूंगा दो चार दिन में। मिलजुल के काम करांगे ना, तो गांव वाला ने भी अच्छा लगेगा और दूसरे ने भी, देखियो एक गांव के हैं, कितना प्यार सै। एक काम करिए तो फिर। हाँ। व्हाट्सएप पे मेरे धोरे तेरे कागज सेंड कर दिए सारे। के के चाहिए? जो जितने ये करना हो, आधार कार्ड, पैन कार्ड, ये है। आधार कार्ड, पैन कार्ड, 10वीं की मार्कशीट और बैंक की कॉपी। ठीक सही है। तेरी फोटो सारी मेरे व्हाट्सएप पे सेंड कर दी। नहीं, फोटो कॉपी है घर ना, वहाँ ले जाइए तू ओरिजिनल। हाँ, वो दे दिए। ठीक सै। ठीक सै, मैं बात करके 5-7 दिन में तन्ने बता दूंगा। बात पक्की कर ले, ठीक सै ना? वो दे विश्वास का छोरा है, हमारा गांव का पड़ोसी है, कोई वो नहीं पाओगी हेरा फेरी। पक्की बात है, टेंशन ना ले। फिर एक बात और है। के? कान लगा दे, फिर 2 दिन में छोड़ के भाज जा उड़ै तै। बावला है के? जब एक जगह काम मिला, 25,000 रुपये देवांगे। अरे यार, ईंटां की लीट होया रहूं, 8,000 पड़ गए, भी ना 10,000 पड़ गए, बोल, साबत ईंट तोड़ दे हैं, साले नींद आवे ना, हाड़ कड़क कड़क बोलना है। हाँ तो सही है, टेंशन ना ले, तेरी बात पक्की है, नू समझ ले तू। ठीक सै बाबू, हम तो जावां हां। कित जाओ हो? रोज आया जाई कोनी होंदी, उड़े कमरा ले लिया हमने, उड़े रवांगे। अरे कम तै कम नू तो देख ले, तेरी माँ बीमार पड़ी है, इसे इस हालत में छोड़ के जाओगे? तो बाबू हम के करां, म्हारा हाथ में के है? डॉक्टर दवाई देण लाग रे, हो जाएगी ठीक। अच्छा, यो है फर्ज है थारा? तो म्हारा फर्ज निभाण तो लाग रे, पीसे पुचा दिया करें महीना आले दिन। अरे बाबू, इन्ने उड़े रोटियां की दिक्कत पड़े है, इस मारी मैं गैल जाऊं। तो बेटी, टेम सही हो ना तो बेशक चले जाओ। अरे कम तै कम नू तो देख लियो, इसका हाथ का लकवा लाग रहा है, या खाट में पड़ी है, वा बहू एकली के के कर लेगी भाई? तो मैं आड़े घरां बैठ गया तो मेरी नौकरी चली जागी। थम तो ठीक सो, थम कर दो सेवा पाणी। अरे तू तो इसका लाडला था, देख ले, छोड़ के भाजण लाग रहा है। राजबीर बेटा, ना जाओ ने। माँ, जाया बिना काम कोन चालै, थम समझदे क्यों कोनी? थम तो ये डोंडरे करो हो। इन तै घर चाल जाएगा के? कमा के तो खाणा पड़ेगा। अर हारी बीमारी तो सब में आया करे। पर माँ, दवाई के रुपये भी तो चाहिए आगे फिर। अर कह दी, हर महीने 10,000 रुपये पुचा दिया करूंगा, और डॉक्टर का हिसाब बना ना, पर्ची बना के भेज दियो, मैं कर दूंगा। बेटा, पीसे पीसे तै के होगा? मन्ने तो मेरी औलाद चाहिए। तै तो माँ उल्टी बात करे है, पीसे नहीं होगे ना तो क्या ही ठीक कोनी होवे, नुए पड़ी रही खाट में, कोई दिन में बाबू भी पड़ जाएगा, कौन करेगा थारी सेवा पाणी? और नौकर छुटवा दूंगा, बाबू तू पड़ जा ना, जब भी बता दिए मन्ने। ठीक सै आजा, टेम खराब ना करे, बस लिकड़ जाएगी वा। बेटा। देख्या, हमेशा तू इसकी मेर लिया करदी ना, आ गया काम टेम पे। मेरा बेटा इसा है, नू है, चला गया होगा छोड़ के, तो वो याद कोनी इस खातर के के त्याग करे हैं। और आज 1 मिनट में बोला पर्ची भिजवा दियो, रुपये भिजवा दियो उड़ै तै। अरे रुपया ही भूखे कोनी हम ही। माँ बाप ने औलाद धोरै चाहिए। फिर कोनी आवै समझ में भाई, कलयुग सै। क्यों रोण लाग रही है, या आंख और फूट जाएंगी कि मैं दलिया दलिया बनवाऊं? ना, मैं तो नू कहूंगी, भगवान मन्ने ठा ले। घणी चिंता ना करे, दूनी बीमार हो जाएगी। ठीक सै, नया जमाना है, बालक भी उसके लिए चल लेंगे। कै दिन की जिंदगी है, काट लेंगे। कम से कम डिम्पल और डिम्पल की बहू तो अपने धोरै हैं। चिंता ना करो माँ, तावले ठीक हो जाओगे। अरे आंगली भी काम करनी शुरू कर देगी। इनमें जान आ जाओगी ना माँ, फिर देखिए तू आपे सारा काम कर लेगी। ए बेटी, मन्ने तू कदे भी अपनी बहू ना समझी, मेरे ते गलती होगी, माफ कर दिए। किसी उल्टी बात करो हो माँ, माँ बाप तो अपने बालकां ने कह ही दिया करे, और मन्ने आज तक थारी किसी बात का बुरा ना मान्या। ठीक सै, इब माफी ना मांगो। बेटी, जो मन्ने कर्म करे है, भगवान उन्हें की सजा दे। इतनी ना सोचो माँ, कोई सजा कोनी मिली। हारी बीमारी कद किस टाइम किस में आ जाए, बेरा थोड़ी ना रहे है। कोई बात ना, या हवा पानी है, कद किसके लाग जाए। ठीक हो जाओगे तावली, कहीं ना। और जब तम नू चिंता करोगे ना माँ, ठीक कोनी हो पाओगे। टेम पे दवाई लेणी है, जो खाण ने बताया वो खाणा है। और रही बात मालिश की, मालिश मैं कर ही दूंगी। सही हो गया स्याणा, शहर में आ गए तै सारी तो सुविधा है, और उस बुड्ढा बुड्ढी तै पैंडा छूट गया। ठीक कह तू, मन्ने भी नोए लागे है, उड़ै रहा करदे ना, 24 घंटे की क्यास थी उनकी। किच किच बाजी रहा करती, कदे बाबू की, कदे माँ की, और कदे वा एक और आ रही सापण उसकी। उनने तो पैंडा छुटा के आड़ै आए हाँ, ईब देख जमा सुकून सा आ रहा है, ऐश तै रहां आड़ै। सुख शांति है, ना कोई कहण आला, ना कोई टोकण आला। सही कहे तू। अरे एक काम करिए, आज तैयार हो लिए, शाम ने फिल्म देख के आवांगे। ठीक सै, किस टाइम से आओगे ना, बता दो। 7 बजे ड्यूटी पे तो आ लूंगा मैं, और 9 वाला शो देखांगे, कदे तैयार ही हो जा, आधी फिल्म आड़े लिकड़ ले, मन्ने बेरा है जितनी ढीली है तू। तैयार होके बैठ जाऊं? बैठ जा। फिर काम कौन करेगा? आप? काम के करना है, रोटी पोणी है, वो मैं पो लूंगा। दो रोटी भी ना बनदी हो तो तेरे पे। आज तो बना ए दूंगी। क्यों, आज तो फिल्म देखनी है मन्ने। अच्छा, इसका मतलब काल मन्ने पोणी पड़ेंगी। पो दियो, आड़े के कोई देखण आवे, ना तो बाबू ना माँ। मैं तो घरां भी पो दिया करदा, उड़ै भी कोनी शर्म राखी तन्ने। फिर उड़ै तो सुणाया करते सब मेरे तै। कोई हट कोनी, आड़े कोई सुनाणिया कोनी तन्ने, अपना आराम तै रह। सही है, बढ़िया नींद पूरी करूंगी, कै बजे उठूं, कोई भड़क नहीं। और उड़ै तो तन्ने 4 बजे ठा दिया करदे। 4 बजे के, 6 बजे उठा करती, जब भी नू कहा करते, 5 बजे उठ, 4 बजे उठ। अच्छा, वो तो उसके गेली चाल्या करदी ना, वा दिव्या भाभी, वा 4 बजे उठ लिया करदी, तो माँ बाप तो नू सोचे, या भी 4 बजे उठे, नू कोनी देखे, या छोटी सै, इसने करोड़ा कोनी काम। वा तो जाण के उठा करती, के इस तै सुणावे, और वा सबकी नजरां में बढ़िया बहू बन के रहवे। ईब तो तेरा पैंडा छुट गया ना, ईब क्यों टेंशन ले रही है, उन बातां ने भूल जा और आड़े पे ध्यान दे ले। ठीक सै, नू बताओ, सब्जी के बनाऊं? सब्जी काल ल्याया था, वाए बना दे, और तू कहंदी हो तो पनीर ले आऊं। बेबे, ये मौसी का घणा आराम हो गया, अर कुछ दिन में ठीक ही हो जाएगी। हाँ भाई, आराम तो है, न्यू कहा करे, दवाई लाग जाए, दुआ लाग जाए, किमे माणस की सेवा पाणी बढ़िया हो जाए। बस तू सेवा करी जाइए, उलाहना का काम ना कर दिए। देख, इब उसने लोग टोके है ना, बीमार ने छोड़ के दोनों जने भाज गए। के बात, उनकी किमे लग्गा कोनी थी के? वा उनकी समस्या है। और तन्ने या बात मेरे ते क्यूकर कही, उलाहना का काम ना करवाइए? अरे बीरा, आज ताई कोई आया सै उलाहना? वा बात कोनी बेबे, शर्म के मारे मरा हाँ। तड़का गाम में आऊंगा ना, न्यू कह देंगे, देख, तेरी बेबे ने बुड्ढा बुड्ढी की सेवा कोनी करी। अरे इब आऊंगा ना, तो तेरी ये बड़ाई है, उसमें मैं भी खुश होऊंगा कि देख, मेरी बेबे की बड़ाई होने लग रही है। या तो सही, तू टेंशन ना इस बात की, तेरी इज्जत ने कदे भी माटी में ना रलाऊं। बस। और रही बात माँ बाबू की, अरे यही तो सै मेरे धोरे। हाँ, वाए तो कहूँ मैं, अपने तो बचपन में मर गए थे, ये सब कुछ ये हैं तेरे, ठीक सै। सासू ससुरा ना समझिए, माँ बाप समझिए, जन्म देने वाले भी है और सासू ससुरा भी है। ठीक सै तेरी सारी बात, पर तू बहुत दिनां में आया, या जे तेरी मौसी की तबीयत खराब ना हो तो इब भी ना आवे, बेरा लेण बेशक आ लिया, अपनी भाण का गेड़ा मारता रहा कर। ए, मैं कंपनी में लग गया, 25,000 रुपये तनख्वाह दे हैं, ठीक सै। और आज भी वाई बात एक छुट्टी लेके आया हूँ, आज की भी दिहाड़ी कटेगी। और फिर वा तेरी भाभी, तन्ने बेरा कुआं तो बीपी घट्या बाबा, कुआं सर में दर्द है, उसकी और समस्या अलग है। सही भाई, मेरी माने तो उसने बढ़िया डॉक्टर के दिखा ले, तीसरे दिन बीमार रहे हैं। मैं तो छक लिया बेबे हांड हांड की, ठीक सै। कोई सा हॉस्पिटल नहीं छोड़्या शहर में जो नहीं गया हूँगा। बीमारी ए कोनी पांदी उसकी तो। तो उसने पीहर भी तो कोनी घालता, घालते उसने 2-4 दिन बाद डटिया होगी, के बेरा उसका मन आप ठीक हो जाए। अच्छा, फिर टूक कौन पोगा? सवेरे 7 बजे जा हाँ, शाम ने 9 बजे आऊँ हूँ। ब्याह ना हो तो उससे पहले कौन बना के दे था, खुदे बना के खांदा होगा। जब तो आंट का मोल था, इब आंट का मोल कोनी, इब तो आ रही है रोटी पोण वाली। के फायदा, रोटी मन्ने इसा लागे तू ही बना के खांदा होगा, जिस हिसाब तै वो बीमार रहे है। इसा तो काम कर ले है थोड़ा बहुत, ठीक सै। ठीक सै तो वा भी पराई जाइए, जितनी मेरी फिक्र रखे ना, उसकी भी फिक्र रख्या कर। अच्छा, तन्ने तो मेरा उसकी न्यू कोनी कहंदी भाई, तू तेरे कानी भी देख, खाया पिया करे, काम काम में ना रहे। हद कर रहा है, क्यों मेरे नाती होगी, सब किमे छोड़ के वा तेरे पल्ले ला रही है। फिर मैं कौन सा उसने खाण तै रोकूं, जी तै मारूं हूँ, तन्ने तो यही बात कर दी है। बातां ते बेरा पाट जाए, और मन्ने नू लागे तू उसने बातां बातां में मार देता होगा। ए बावली, टेम कड़ै मिला है, हारया थक्या हूँ, आंदे खा की रोटी, सो जा, सवेरे फिर वाई बात, 6 बजे उठ के फिर इब तू बता, मेरे कन आया, तू एकला क्यों आया, भाभी ने लाया क्यों ना? इब दिन में उल्टा जाऊंगा, आया हूँ 2 घंटा खातर, क्यों खामखाई दुखी करूंगा? पां तू ए मिलाइए, बुढ़ड़ी का ठीक होए पाछे। देख्या, आगे ना अपनी लैंग्वेज पे बुढ़ड़ी। निकम्मा, मौसी जी कह के बोल लिया कर। मौसी ला ले। ठीक है, तू चा प्या दे, फिर मन्ने जाणा भी है। बनाऊं। इब तो दाऊ आराम हो गया होगा। और के श्याणा, देखते कोनी के, आज दाऊ ठीक हो गया और मेरी जबान भी ठीक होगी। किसकी बदौलत? बहू ने सेवा करी है मेरी, जब मैं ठीक हुई हूँ। काम कौन आए? ये आए ना, सारी हाण कोसी जांदी इनने। डिम्पल नू खर्चे करे है, घर ने कोनी संभालदा दाऊ सर, वा बहू सै, वा खर्चे करे है। बाबू। राजवीर, तू अड़े के करण आया भाई? भाई, माँ, सब किमे खत्म हो गया। मेरी नौकरी चली गई, अर नौकरी जांदी ए बाबू, वा छोड़ के चली गई। नू बोली, जब नौकरी नहीं तो मैं के करूंगी यार, के खाऊंगी? तो ये रिश्ते थोड़ी ना होया करे धणी बीरा के, सुख दुख के साथी होया करे ये तो। ना, ना, वा तो सब किमे थी इसके खातर, माँ बाप तो किमे थे ही ना। या हमेशा तेरी मेहर में मरी, हमेशा डिम्पल तै पहला तू राख्या, अर जब इस पर मुसीबत आई या बीमार पड़ी, तू रोंदी ने छोड़ के चला गया रे, तन्ने तेरी बहू बहू दिखी। सही कहो बाबू, मन्ने माफ कर दो, भगवान ने उन्ने दुखां की सजा दी मेरे ती। ना भाई, इब तेरी इस घर में जगह कोनी। अपनी नौकरी के सहारा रह, कित्ते जा। ना बाबू, नू थोड़ी ना करया करे, सै तो थारा ही खून। तू भूल गई के? इसके खातर मन्ने थारे ते लड़ाई करी, सारी बार तेरे ते कोस्या मन्ने, हैं? और आज तू इसकी मेर ले है। कोई बात ना माँ, गलती इंसान तै होया करे, आंगलियां तै नाखून कदे दूर कोनी हो। फिर भी मेरा छोटा भाई सै, कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई, यो तेरा घर रहा, आराम तै रह। कम तै कम नू सोचना चाहिए, अपने तो अपने हो हैं। सही कहा बाबू, आज मेरे समझ में आ गई, परिवार तो परिवार ही हो है। जा रोटी राटी घाल दो, के बेरा खाई अक ना खाई इसने। आ जा देवर।